जी व्यूअर्स असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं हिकु अहिड़े ज़बरदस्त लोकेशन ते जिते हिकिड़ो पीढ़ जो पथर तव्हांखे नज़र ईंदो हूंदो मीरपुर ख़ासि शहर जे ॿाहिरां हीउ हिकिड़ो पीर जो पत्थरु आहे जेको अरबाब रहीम दौर जे, जे स्पीकर सिंध असैम्बली ऐं उन वक़्तु जंहिं वक़्तु ई पीड़ जो पथर रखियो वक़्तु गवर्नर हुया सैद शाह उन्हनि हिन मेडिकल कॉलेज जो मिरपुर ख़ासि मेडिकल कॉलेज जी पीढ़ जो पत्थर रखियो हिकु सौ ॾह एकड़ एराज़ी ते ही कॉलेज क़ाइमु थियणो हो जंहिंमें कॉलेज बिल्डिंग ऐं उन सां गॾोगॾु इस्पताल ऐं जेके बि ॿियूं फैसिलिटीस प्रोजेक्ट में ख़ासि तौर ते हॉस्पिटल जे, जे, जे प्रोजेक्ट में उहे सभु हिते मुयसरु थियणियूं हुयूं तक़रीबन सठि करोड़ रुपियनि जी फिज़िबिलिटी तयारु थी हिन प्रोजेक्ट जी पर आ, आ, कायम अली शाह साहिब जी गवर्नमेंट अचण खां पोइ हर साल हिन प्रोजेक्ट जे लाइ वीह करोड़ रुपिया बजट में रखिया विया उहे वीह करोड़ रुपिया जेकॾहिं में किथे इस्तेमालु थिया आहिनि ख़बर कोन्हे या त उहो लैप्स थी विया हूंदा बजटरी प्रोसेस हूंदो पर जेकॾहिं उहे में किथे इस्तेमालु थिया आहिनि त उनजो इस्तेमालु तव्हां नमूने सां ॾिसी सघो कैमरामैन खे चवंदुसि पूरो एरिया ॾेखारे जेकॾहिं नाज़रीन असां इन करे पिया चऊं श्योर न आहियूं त पैसा लैप्स थी

पर जेकर आउं वन सैकेंड चवां पियो पब्लिक अकाउंट्स कमेटी जे लाइ ई हिकु पॉज़िटिव या बहितर तरीक़ेकार हूंदो या असांजी रिपोर्ट जेका आहे सा हुनखे हेल्प कंदी पब्लिक अकाउंट्स कमेटी खे त स्पेशली इन प्रोजेक्ट ते जांच कराई वञे त टिनि सालनि में जेके वीह वीह करोड़ रुपिया आया हिन प्रोजेक्ट जे उहे हिन प्रोजेक्ट ते यूटिलाइज़ थिया कागज़नि में जेकरा उहे थिया आहिनि त पोइ तव्हां पंहिंजी अखियुनि सां ॾिसी सघो था कहिड़े नमूने सां थिया आहिनि पर जेकरा न थिया आहिनि लैब्स थी विया आहिनि उन ते असां चई सघूं ॿी अहम ॻाल्हि तव्हांखे ॿुधायूं त कॉलेज में ऐज़ पर फिज़िबिलिटी ऐज़ पर जेके प्र प्रोसीजर्स हूंदा गवर्नमेंट जा ऐं उन्हनि मुताबिक़ ॿ हज़ार में थार् साल में पहिरीं बैच खे एडमिशन ॾियणी हुई ऐं हाणे हिन वक़्तु जेका पोज़ीशन आहे हुन मां तव्हां अंदाज़ो लॻाए सघो था, था। त हीअ प्रोजेक्ट रोलडे जो शिकार त आहे ई आहे पर मूंखे हिन वक़्तु हिते बिह करे इहो लॻे पियो त शायदि हिन दौर में हीअ प्रोजेक्ट ठही बि कोन थी सघे सिंध सरकार खे हिन प्रोजेक्ट जी ज़रूरत न हुजे पर ओवरऑल मिर्पुर ख़ासि जे लाइ हिकिड़ो प्रोजेक्ट अरबाब रहीम दौर में शुरू के ऐं हिन दौर में पैसा बि रखिया विया पर कमु न थी सघियो छा मामिला छा मसइला आहिनि ख़बर कोन्हे बट फ्रंट पेज जेको स्टोरी जो आहे उहो इहो पीढ़ जो पथर जेको पिणु मरम्मत जे, जे इंतज़ार में को अचे हिन पीढ़ जे पथर जी मरम्मत करे वञे छाकाणि त वीह करोड़ रुपियनि में जेकॾहिं हीउ पीढ़ जे पथर जी मरम्मत बि थी वञे त मुंहिंजे ख़्याल में कामरनि जे लाइ इन खां वधीक गोभियूं करणु या गबन करण जो को बहितरीनु ऐं नादिर मौक़ो न हूंदो पर बहिरहाल अफ़सोस सां चवणो थो पए त हिकिड़ो ज़बरदस्तु प्रोजेक्ट हिन वक़्तु हिन पोज़ीशन में आहे जेको तव्हां ॾिसी सघो था हाणे अॻिते वधंदासीं ऐं हिन ज़िले जा कुझु ॿिया भयानक ऐं कामरनि जी लुटमार सियासतदाननि जी हिन दौर जे माज़ी जे सियासतदाननि जी, जी, जी लुटमार जा अजीबो ग़रीब क़िसा तव्हां शेयर कंदासीं जी व्यूअर्स आऊं हिन वक़्तु हिकिड़ी जेल में आहियां कंहिं ॾोह में न आयो आहियां ऐं हीअ जेल आहे मिरपुर ख़ासि में अ, अंडर कंस्ट्रक्शन सेंट्रल जेल जेका साढा छह करोड़ जो प्रोजेक्ट ऐं सिर्फ़ु गुज़िरियल

जेके फ़ंड्स आहिनि उहे जारी न थी सघिया आहिनि त जीअं हीअ कमु मुकमल कजे पर डिसंबर ॿ हज़ार ॿारहं में जेका हिन कंडीशन में जेल हैंडओवर कयो थो वञे मिर्पुर ख़ासि जो हीउ सेंट्रल जेल हैंड ओवर कयो थो वञे मुख़्तलिफ़ माफ़ु कंदा जेल इंतिज़ामिया खे या जेल खाते खे ॾिनो थो वञे त पोइ हिते क़ैदीनि जी हालत हूंदी इहो वक़्तु खां अॻु तव्हांखे असां ॾेखारे सघूं जी व्यूअर्स हींअर ही बेकेंड ते तव्हां ॾिसी सघो स्केच आहे जो हिते मस्जिद थियणी पर जीअं मूं तव्हांखे ॿुधायो त टिनि सालनि खां ई प्रोजेक्ट रोल जो शिकार आहे ॿ हज़ार यारहं में हीउ प्रोजेक्ट कंप्लीट थियणो हो ॿ हज़ार ॿारहं डिसंबर में हीउ हैंड ओवर थियणो आहे ऐं हिन वक़्तु ताईं हिन प्रोजेक्ट में हींअर असां जुलाई ॿ हज़ार ॿारहं में हलूं पिया ऐं हीअ मस्जिद जेका हिन वक़्तु ताईं तामीर थी चुक थी चुकी आहे हुनजो स्केच कैमरा ॾेखारींदा तव्हांखे हीअ मीरपुर सेंट्रल जेल जी

ऐं अंडर यूज़ अचनि थियूं इस्तेमालु हेठि अचनि थियूं त पोइ बदकिस्मती सां उहे वरी कुझु अर्सो हलनि थियूं ऐं नया प्रोजेक्ट अहिड़े तरह सां असांजे में करप्शन रिवॉल्व थींदी रहंदी आहे ऐं बाक़ाइदा हिकिड़ी रोलिंग हलंदी रहंदी आहे करप्शन जी ऐं इन तरीक़े सां कामोरा बजट मेकर्स जेके आहिनि कीअं क़ौम जे पैसे खे नुक़सानु पहुचाईंदा हीअ सिर्फ़ु पीपल्स पार्टीअ जे दौर जूं खामियूं न आहिनि इन खां अॻु में अरबाब रहीम जे दौर में बि काफ़ी ख़ामियूं रहियूं उनखां अॻु में बि जेतिरा दौर आहिनि उन्हनि में बि काफ़ी ख़ामियूं रहियूं पर छा आहे असां सभु इन सूबे में रहूं था असां सभु सिंध जा वासी आहियूं असांजा हुकमरान बि सिंध जा वासी आहिनि असांजा कामोरा बि सिंध जा वासी आहिनि ऐं असां जेकरा

ऐं जेका कैमरामैन खे चवंदुसि पहिरियां थोरो हीउ भितियुनि जी हालति ॾेखारे छॾे त कहिड़े हिसाब सां सिम जेका आहे असां भितियुनि ते चढ़ंदी पई हिसाब सां ही जेके भितियूं आहिनि कैमरामैन हेॾा ॾेखारे तव्हां थोरो व्यूअर्स खे ॾेखारे सघां ऐं मुंहिंजे हथ खे फ़ोकस कजो तव्हां त हीउ कहिड़े हिसाब सां हीउ तव्हां ॾिसो था त हीअ भितियूं जेके आहिनि से कहिड़े हिसाब सां ज़बू हाली जो शिकार थींदियूं असांखे नज़र अचनि पियूं थोरो अंदरि हलंदासीं ऐं बैरिक्स तव्हांखे घुमाईंदासीं तव्हांखे टाइल्स जी पोज़ीशन ॾेखारींदासीं फ़र्श कीअं हिन प्रोजेक्ट जो, जो वेंदो पियो वञे बे वरी हिन जी जेका जी, मरम्मत जे लाइ बि नादरे आहिनि किरोड़े रुपिया जारी थींदा थी कुछ कुझु माण्हुनि जा जेके कॾहिं न भरिजंदड़ पेट आहिनि उहे वरी अञा वधीक वाइका पर हीअ तव्हां हालत ॾिसी सघो था त कहिड़ी हीअ उहा बिल्डिंग आहे सेंट्रल जेल मीरपुर ख़ासि जी जेका अञा हैंड ओवर न कई वई आहे ऐं कॅमरा मैन फी केन फॉलो मी ऐं प्रोपरली जेकॾहिं हू ॾेखारे सघे त हिसाब सां हीअ बिल्डिंग जेका इस्तेमाल खां अॻु में ई ज़ुबू हाली जो शिकारु आहे ऐं फर्श ऐं कैमरा मैन खे आउं चवंदुसि थोरो हीउ मुंहिंजी राइट ते ऐं लेफ्ट ते जेके कॉर्नर्स आहिनि हुननि ते ॾेखारे जी आडी तव्हां जेका हिते ॾेखारींदव त इहे नाज़रीन तव्हां हालत ॾिसी सघो था त कहिड़े हिसाब सां कहिड़ो केतिरो नाक़िस कमु थियलु आहे पहिरीं ॻाल्हि ऐं केतिरो जल्दी हीउ फर्श जेको आहे सो वेही वियो आहे ऐं ओवरऑल जेका लेफ्ट ते हेॾां बि ॾेखारींदा त हीअ हालत हीअ पोज़ीशन ऐंड देन ही पूरी जेका धिकी कैदियुनि जे लाइ उनजी हालति ॾिसो त हीउ फर्श जेको आहे इहो पंहिंजो स्लोप छॾे वियो आहे हितां खां उखड़ी वियो आहे हीअ फर्श सॼो ऐं उनखां अलावा हीउ पूरो हिकिड़े स्लोप में आहे वेदर मूंखे नथो लॻे त हीअ हिन जी डिज़ाइन हूंदी जेका इहा डिज़ाइन आहे त उन जे बावजूदि बि हितां खां से वाज़े नज़र ईंदियूं ऐं केॾी बिल्डिंग हीअ ईंदड़ कुझु ॾींहनि में थी सघे थी जेका अञा इस्तेमालु न थी साढा छह किरोड़ जो प्रोजेक्ट यहं में कंप्लीट थियणो हो ॿ हज़ार ॿारहं जुलाई में असां हलूं पिया ॿ हज़ार ॿारहं में ई हैंड ओवर थियणो आहे पर अनफॉर्चुनेटली व्यूअर्स हीअ तव्हां ॾिसी सघो था सेंट्रल जेल जेका नई तामीर थियल बिल्डिंग आहे जेका हाणे छहनि महिननि लॉ मिनिस्टर साहिब जे अनाउंसमेंट जे हवाले सां जेकर असां ॾिसूं लॉ मिनिस्टर साहिब जी अनाउंसमेंट इहा आहे त इहा बिल्डिंग जेका आहे सा छहनि महिननि खां पोइ कई जेल खाते के, पर ही बिल्डिंग जेका आहे छा वाक़ई हैंडओवर करण जे काबिल आहे हिन जो कमु कंहिंजे करे रोल जो शिकार थियो हीउ जेके पैसा रिलीज़ न पिया थियनि हिन रीज़न छा वरी मरम्मत ते यानी की नई बिल्डिंग जी मरम्मत ते जेका अञा ताईं कंप्लीट ई फ़ंड आवाम जो ज़ाया थींदो केतिरो फ़ंडु अवाम जो जेको आहे कामरनि जे पेट में वेंदो केतिरो फ़ंडु अवाम जो जेको आहे सो मुख़्तलिफ़ बासर शख़्सियात जेके आहिनि असांजी गवर्मेंट में जिनि जो असर सुखु आहे भले हू पीपल्स पार्टी जी गवर्मेंट हुजे या हिन खां अॻि जे दौरनि में जेके असर वारा माण्हू रहनि उहे कीअं आवाम जे हिन पैसे खे फुरण जे लाइ जेको आहे सो तयारु हूंदा हिन बिल्डिंग जे न्यूली कंस्ट्रक्टेड बिल्डिंग जे

सां तव्हां करप्शन जो हॉल हाल ॾिसो पिया इहो बि तव्हांजे साम्हूं असां आणण जी कोशिशि कयूं पिया अॻिते वधूं था मीरपुर ख़ासि में अञा बि घणो कुझु आहे नाज़रीन जंहिं ते शायदि असांजे हुकमराननि जी असांजे कामरनि जी नज़र ई नथी ॿुधे उन्हनि खे ॾेखारण जे लाइ तव्हांखे ॾेखारण जे लाइ अॻिते वधूं था ऐं फाइनली हिन जेल मां पंहिंजे पाण खे रिहा कराइण जी कोशिशि कयूं था